हम चाहेंगे कि माही मनीषा जी को भी मंच पर बुला लिया जाए। ये मधुबनी है कि जयनगर? ये मधुबनी। मधुबनी। हाँ ये मधुबनी वही है कि कौन मर्दा बाबा जर खसिल को आ सोना सन के जवानी में आ याद मर्दा बाबा जर खसिल को। क्या बात है? आ सोना सन के जवानी में कि दरभंगा में लहंगा खींचल को। क्या बात है? कि दरभंगा में लहंगा खींचल को। अच्छा। अम्मा ओढ़नी मधुबनी में आ कौन मर्दा बा अहि राई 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 कौन मर्दा बा बजर खसल को सोना सन के जवानी में कौन मर्दा बा बजर खसल को सोना सन के जवानी में कौन मर्दा बा बजर खसल को दरभंगा में लहंगा खींचल को ओढ़नी मधुबनी में दरभंगा में लहंगा खींचल को ओढ़नी मधुबनी में कौन मर्दा बा अहि राई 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 कौन मर्दा बा बजर खसल को सोना सन के जवानी में कौन मर्दा बा बजर खसल को सोना सन के जवानी में कौन मर्दा बा बजर खसल को सोना सन के जवानी में कौन मर्दा बा बजर खसल को। पूरा जानो बाए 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 मैडम आके नहीं करी है हमारा खातिर हाय असैया चोचवा लगा के प्यार करत रहू हो। आहा बजे। हां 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 बजे। असैया चोचवा लगा के प्यार करत रहू हो। हाँ। इसके आगे है तनी डाल दी जोरन माए जादव जी। जी सुनाइए। आहा लेल कहे चा अरे की गोइनी केतना जिला आ कहीं मिलल ना रंगीला आ केहू से ना रे हमरो हो किला हो।